नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, हमन मोर मितान चैनल के माध्यम से लगातार छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत हिथन। तो संगवारी हो, ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ हमर बीच में बैठे हे ज्योति कुर्रे जी हे, जिखर मन के कॉमेडी अभिनय ला हमन ह जो है यूट्यूब चैनल के माध्यम से देखत हिथन, यूट्यूब वीडियो के माध्यम से देखत हिथन। और बहुत, यदि हमन बात करन हमर छत्तीसगढ़ के सुपर स्टार कॉमेडी किंग ढोल ढोल यानी कि दूजे निषाद जी के संग इखर मन के बहुत सारा वीडियो आ चुके हे। यदि हमन बात करन त ढोल ढोल ला विदेशी टूरी संग होगे मया, ढोल ढोल के पेट्रोल सिरागे, जैसे इखर मन के बहुत सारा वीडियो में हमन ये मन ला देखे हन ज्योति कुर्रे ला। तो चर्चा करबो कि इखर मन के जो एक्टिंग के लाइन हे, कैसे टाइप के इखर मन के रुचि होइस हे, और ढोल ढोल मन के संग में जब एक्टिंग करथे तो कैसे एमन ला अनुभव होथे, का हे, विस्तार से जानबो संगवारी हो। बिल्कुल आप मन बने रहो हमर ये वीडियो में। ज्योति कुर्रे जी, आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर चैनल में। जय जोहार हे। जय जोहार संगवारी हो। मैं ढोल ढोल भैया मन के साथ कॉमेडी वीडियो करके बहुत मजा आथे मोला। मैं सब चीज़ में मतलब पहली बार आए हूँ ढोल ढोल भैया मन संग, बाकी प्रोग्राम एल्बम में सब चीज़ करत रहे हूँ और ढोल ढोल भैया मन साथ मिले हूँ तो मोला एहसास होइस हे कि कॉमेडी करे में कैसे लगथे, का होथे, सब चीज़ मैं कभू करे नहीं रही हूँ, पर मैं इतना मोला मजा आइस हे ढोल ढोल भैया के साथ काम करके कि हद से ज़्यादा मैं बहुत खुश हूँ। अउ ढोल ढोल के पेट्रोल सिरागे, विदेशी टूरी, ये सब चीज़ में मैं काम करे हूँ। अउ आगे भी ये सब चीज़ में मैं बढ़ना चाहत हूँ, आगे भी ढोल ढोल भैया के साथ, अउ एंजॉय करना चाहत हूँ। बहुत हमन मस्ती भी करथन। खैर, अभी लॉकडाउन के वजह से कुछ चल तो नहीं पाथे, बस यही कॉमेडी बस चलत हे थोड़ा बहुत। और लॉकडाउन खुलही तो जितना जल्दी हो सके हमर प्रोग्राम भी स्टार्ट होही, अउ एल्बम भी अउ नया नया देखे बर मिलही तुमन ला। और ढोल ढोल भैया के साथ अभी तो नया नया चार पांच ठो आने वाला हे, जेखर नाम अभी मोला पता नहीं हे, पर बहुत जल्दी आने वाला हवय। अउ मया दया बनाए रखव संगवारी हो, हमर नया नया एल्बम वीडियो आही, तेला शेयर सब्सक्राइब जरूर करहव। कैसे लगथे तेला कमेंट कर करके एक बार जरूर बताहा। संगवारी हो, यदि आप मन छत्तीसगढ़ के जम्मो सरकारी विभाग हेतु सरकारी नौकरी के तैयारी करत हव, तो मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, एक वेबसाइट है myvacancy.net करके। वो वेबसाइट ला यदि आप मन ह गूगल में सर्च मारहू, तो सर्च मारे के बाद पहला ही नंबर के दिखही, तेमे क्लिक करना है। और वो वेबसाइट में जो है आप मन ला जो है छत्तीसगढ़ के जम्मो सरकारी विभाग के जो है रिक्त पद के वैकेंसी से लेके भर्ती प्रक्रिया के संपूर्ण जानकारी पीडीएफ के साथ वे वेबसाइट में मिलही। तो आज ही आप मन ह गूगल में सर्च मारो myvacancy.net। और मैं आप मन ला बता देना चाहता हूँ कि ये वेबसाइट ला जो है छत्तीसगढ़ के युवा मन ह काफ़ी जो है सर्च करथे और ओमन ला जो है लाभ भी मिलत हे। तो आपो मन ह ये वेबसाइट के माध्यम से गवर्नमेंट जॉब के जो है संपूर्ण जो है जानकारी प्राप्त करव। myvacancy.net WhatsApp और फेसबुक ग्रुप में भी आप मन ह जुड़ सकत हव। तो आप मन के रहना कहाँ होथे, कौन जिला में? मैं बिलासपुर में रहता हूँ, बिलासपुर अमेरी में, और वहीं से मैं यहाँ तक आए हूँ। जी, पहली आप मन हा बात करे हो कार्यक्रम में जाथो तो ऐसे करके, तो कौन से संस्था में आप मन के सबसे पहली जुड़ाव होइस, कौन से लोक सांस्कृतिक संस्था में? नाम तो पता नहीं है, भागवत कश्यप भैया के प्रोग्राम में मैं स्टार्टिंग में गए रहे हूँ, बिलासपुर में हो रहिस हे। जी। ओखर नाम तो पता नहीं है, पर भागवत कश्यप भैया के साथ और वीरेंद्र यादव के साथ, ये सब चीज़ मन के साथ में मोर ये सब चीज़ कार्यक्रम शुरू हो रहिस हे। और धीरे धीरे बढ़त बढ़त मोला आज 4-5 साल हो गए ये सब चीज़ में काम करत, एल्बम शूटिंग, अब ढोल ढोल भैया मन के साथ अभी स्टार्ट करे हवा। और बस। जी, जी। तो आप मन के एल्बम भी आ चुके हैं गीत मन? हाँ, बहुत सारा मोर एल्बम चलत हे और मैं दो ठो सॉन्ग में गाना भी गाए हूँ। एक ठो जित्तू मिरी भैया के साथ में गाना गाए हूँ और एक ठो मैं खुद सिंगल गाए हूँ एसएलवी में, जो मोला गाना गाए में भी बहुत इंटरेस्ट है। सो बस आगे बढ़े के कोशिश करत हूँ। जी, जी। तो अभी आप मन का का एक्टिंग है, डांसिंग है, गीत भी गात हव आप मन हा, है नहीं, ऐसे टाइप के? हाँ, मैं गाना अपन खुद से लिखथौं और खुद से गाथौं। अभी सिर्फ दोए ठो आए हे, बस अब धीरे धीरे, धीरे धीरे अब रिकॉर्डिंग करवाहूँ, हर चीज़ करवाहूँ, आगे जरूर बढ़हूँ मैं ह। ढोल ढोल संग आप मन काम करथो, ओला तो काफ़ी समय से आप मन ह देखत हो ओखर अभिनय ला, लेकिन ओखर साथ अभी काम करथो तो काफ़ी कुछ आप मन ला सीखे बर भी मिलत होही, बहुत कुछ बतात होही। तो कैसे टाइप के आप मन जब एक्टिंग करथो ओखर साथ, तो कैसे टाइप के ओमन सिखाथे, बताथे एक्टिंग कैसे करना है तेला, बतात होही आप मन ला? हाँ भैया, बहुत कॉमेडी कर करके बताथे कि ये कुछ भी करना है ना, ओला मतलब बहुत दिल से बताथे कि एला ऐसे करना है बेटा, एला ऐसे कर, बहुत मन से समझाथे भैया। जब हमर से नहीं बन पाए तो बार बार रिपीट कर करके बताथे कि ये सब चीज ला ऐसे करना है, एला ऐसे करना है, हंसना है यहाँ पे, यहाँ पे रोना है, यहाँ पे ऐसे बोलना है, यहाँ पे गिरना है, यहाँ पे जो भी रथे, वो लोग बहुत एंजॉय के साथ बताथे भैया, वो हमन ला बहुत खुशी मिलथे। वो बताथे तभी हमन खुश रथन, वो करे टाइम तो फिर बहुत खुशी रथन। तो आप मन ला ढोल ढोल के का ठन डायलॉग याद आत होही? पहली हमन, कैसेट के जमाना रहिस हे तो बहुत देखेन उखर मन के, ये ला आपो मन देखे हो, एक आध ठन डायलॉग याद आत होही आप मन ला? ढोल ढोल भैया के डायलॉग उतना नहीं है याद मोला, पर फिर भी से मैं ओखर एल्बम बहुत देखे हवं। और ढोल ढोल के 100 मीटर के नारा, ऐसा कुछ है, मतलब बहुत सारा है जेन मोला उतना ज़्यादा ओखर वो याद नहीं है, ओखर स्टोरी, पर देखथंव बहुत। जी, जी। तो हमर चैनल के दर्शक मन ला का कहना चाहो, आप मन ला जो देखथे, आप मन के वीडियो, आप मन के गीत संगीत मन ला, तो हमर दर्शक संगवारी मन ला का कहना चाहो? बस यही है, जितना हो सके संगवारी हो, शेयर करहा हमर जो भी बनत तेला, अउ एक बार कमेंट कर करके जरूर बताहा कि वीडियो कैसे लगत हे, कि अउ ओमा का कहानी आए बर रहिस हे, कुछ भी रही ना तो जरूर बताहा एक बार, काबर कि आप मन के सपोर्ट से ही हमन अउ कुछ हमन ला सीख मिल सकत हे। हाँ ना, ये वजह से बस इतना ही प्रार्थना है कि आप मन जरूर एक बार बताहा। जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। हाँ, धन्यवाद संगवारी हो। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में ज्योति कुर्रे जी, जिखर मन के हमन अभी नवा नवा वीडियो यूट्यूब के माध्यम से देखत हन और मनोरंजन करत हमर मन के मन हा, और कलाकारी के जो है इखर मन के जो लगातार जो है सिलसिला जारी है और आगे भी चलत रही इखर मन के। तो संगवारी हो, कैसे लगिस हमर मन के इंटरव्यू, जरूर कमेंट करके बताओ। वीडियो अच्छा लगी तो लाइक करहो, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करहो। मया दुलार बनाए रखो। मैं दिलीप कुमार, कैमरामैन महेश जंघेल के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।